जोहार, छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया ब्लॉग में। तो आज हमन जात हन डोंगरगढ़, डोंगरगढ़ जात हन मैच खेले ला। तभी हमन ट्रेन में हन, शुरू के ब्लॉग ला नहीं बना पाए हन। और ये देख सकत है, ये तो संगवारी हो देख सकत है, अभी हमन जात हन ये। और ये कौन सा स्टेशन पहुंचे, कौन सा स्टेशन है भाई? स्टेशन के तो पता नहीं चल पात हे। निपनिया, निपनिया स्टेशन। जनरल डिब्बा म हन, फुल भीड़ है। चलो तो भाई, चलो चलो, देख सकत है पूरा भीड़ है। देख सकत है संगवारी हो, कतका झन चढ़त हे। पूरा सबके सब यही में चढ़ गए। तो संगवारी हो, हमन देख सकत हा, पहुंच चुके हैं भाटापारा रेलवे स्टेशन। और हमन ला जाना है डोंगरगढ़। तो आगे टीटी है, देखत है हमन ला। देखते हैं का होथे। निजामुद्दीन गोंडवाना एक्सप्रेस। अभी ट्रेन में फुल भीड़ हो गए हवय। तो बने रहा ब्लॉग में, आगे के व्यू दिखाबो आप मन ला। चाय, चाय, चाय। चाय वाला भाई। चाय, चाय, चाय। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं रायपुर रेलवे स्टेशन। अभी भीड़ देखा है स्टेशन के, देख सकत हो चढ़े बर यात्री मन कतका लुंगी उंगी सब लोग देखत हे। रख देना भाई, रख देना। ये देख सकत हो जुगाड़ जमा हे, बन बैठे। ए, खुश हो गए, सीट पा गए हमन के। ए, चढ़ो रे भाई। नीचे डाल देना, नीचे। आंसू को बोल, पैर डाल के। इधर, इधर बढ़ो, इधर भीड़ है। अरे भीड़ है भाई। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं डोंगरगढ़। देख सकत है ये सब संगी हन साथ में। ये देख सकत है डोंगरगढ़ में कितना भीड़ है, सब अभी पहाड़ दिखत है, ये सब चढ़े बर। अरे ट्रेन जात है, चल दिस गोंडवाना एक्सप्रेस। तो संगवारी हो, हमन जात हन अब, संगी मन सब खड़े हे, देखत हे ओदे। तो संगवारी हो, भीड़ बहुत ज्यादा है यहाँ। अभी हमन हन ते जगह तो बहुत खाली है। एती देख सकत ह, पूरा फुल पब्लिक एती बर। हमन क्रिकेट खेले बर आए हन, अब जात हन आगे, बने रहा ब्लॉग में देखा। तो अभी हमर करा टिकट मांगत रहिस हे मैडम ह, हमन ला जल्दी जल्दी गेट के पास जाना है, निकलना है। दत्ता भाई टिकट मांग रहा था भाई। टिकट मांगती तो बोलता साइकिल आगे आगे। यहाँ लेकिन चेकिंग होता ही है भाई, ये रेलवे स्टेशन में। और एक बार मैं आया था ना, तो गेट में मांग रहा था टीटी। हाँ, हाँ, हाँ। हम लोग बैग वैग रखे थे ना, तो कुछ नहीं बोली मैडम। ये डोंगरगढ़ के पहाड़। देख के बोलता होगा, टिकट तो लिए ही। चढ़े के सीढ़ी भी बने हे ना, पर मैं चढ़ गए हूँ एक बार आगे में। त संगवारी हो, ये डोंगरगढ़ के रेलवे स्टेशन हे, देख सकत हो, मस्त रेलवे स्टेशन हे। मैं बहुत पहले आ रहे हूँ, आज से 10-15 साल पहले, तो उतना डेवलपमेंट नहीं हो रहिस हे। और भी क्या चीज बोला था? बिना टिकट के डोंगरगढ़। बिना टिकट के मंदिर जाने का मार्ग। वैसे हम लोग मंदिर नहीं जाएंगे, हमन मंदिर नहीं जान, हमन तो खेले ला आए। अरे नया बनत हे लगत हे, पूरा लकड़िए लकड़ी के हे, टिकट उकट के भी यहाँ सुविधा हे मस्त, टिकट काटे के। ये पहाड़ देख सकत हा डोंगरगढ़ के, धुंधला धुंधला दिखत हे। अरे सवारी में लेके चले जाएगा ना, ज्यादा दूर नहीं है। ये घड़ी चौक है क्या डोंगरगढ़ का? 10 रुपये देंगे, सीधा वहीं पे छोड़ेंगे। त ऑटो पार्किंग में जात हन, ऑटो करके जाबो। यहाँ से हमर ग्राउंड ह 3 किलोमीटर हे। कितना दूर है यहाँ से भैया? बहुत दूर है भाई। यहाँ 2 किलोमीटर है। हाँ, कॉलेज के पास। ये देख सकत हा, ऑटो में 15 रुपया में बात होत हे। कोई 15 बोलत हे, कोई 20 बोलत हे। भीड़ देख सकत हा पूरा, सब पब्लिक मन। 200 रुपया में तो फिर 25 हो गया भाई। रुक जाओ ना यार, मैं तो बहुत तो संगवारी हो, हमन आ चुके हैं ग्राउंड, और ये ग्राउंड में आ गए हैं, देख सकत हा, देख सकत हा ये स्टेडियम है, जवाहरलाल नेहरू स्टेडियम, डोंगरगढ़। और ऑटो वाले भैया जात हे छोड़ के, और ये जस्ट ग्राउंड के पीछे में मंदिर है, मंदिर पहाड़ ऊपर में। तो चला चलथन स्टेडियम। अरे यार, बैग को निकालना पड़ेगा यार। तो देख सकत हा संगवारी हो, एक नंबर ग्राउंड है, घास वास एकर बहुत अच्छा है। ये स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग चलत है। ये हमर पिच जेमा मैच होही। एक नंबर है ना ग्राउंड? ये देख रहे नीचे, तगड़ा है यार, छक्का पड़ेगा लेकिन बहुत। तो ये पुलिस भर्ती के तैयारी चलत हे इहू ग्राउंड में। जे ग्राउंड में जाबे ते ग्राउंड में पुलिस भर्ती यार। पाटा है विकेट रे बाबा, एकदम टंच विकेट है। तो मस्त पिच हे संगवारी हो, एकदम एक नंबर हमर मन के लिए पिच हे। देख सकत हा, चक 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 करत हे विकेट। ये ग्राउंड में देख सकत हा पूरा व्यू। तो संगवारी हो, हमर मैच खत्म हो चुके हे। अब हमन जात हन घर। डोंगरगढ़ के रेलवे स्टेशन में खड़े हन। अउ ये रेलवे स्टेशन इतना भीड़ हे, आप मन ला देखात हूँ। यहाँ पूरा मंदिर में इतना दर्शक आए रहिस हे देखे बर, तेकर नाम से बहुत भीड़ हे। अउ एक ठा गाड़ी अभी शालीमार करके हे, वो गाड़ी बस अभी लास्ट बचे हे, एकर बाद सीधा रात के गाड़ी हे। तो देख सकत हा संगवारी हो, रेलवे स्टेशन में कतका भीड़ हे। अउ एक ठा गाड़ी में इतना भीड़ हो जाही पूरा। ये डोंगरगढ़ के रेलवे स्टेशन है, ऐसे ना? थोड़ा ऊपर रखो। ऐसा? हाँ, ऐसे। ये। तो ये देख सकत हा भीड़ ला, बहुत भीड़ है पूरा। रायपुर, भिलाई, दुर्ग, बिलासपुर के पूरा यात्री मन, जांजगीर चांपा। ठीक। हव, मंदिर देख सकत हा, पहाड़ दिखत हेवय, वही हे माँ बमलेश्वरी मंदिर। तो वहीं आ रहिस हे सब दर्शन करे ला। हमन तो क्रिकेट खेले ला आ रहे हन, हमर मैच खतम हो गया, हमन रात के 10 बजे पहुंचबो, हमर गाड़ी आने वाला है।